हरि ओम कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूला कर्तव्यम् दैवमान्यकम् कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूला कर्तव्यम् दैवमान्यकम् श्रीसिंहगिरिविहारिन् श्रीवराहनुकेसरिन् काश्यपान्वयविख्याता करुणार्णवविश्रुता श्रीसिंहगिरिविहारिन् श्रीवराहनुकेसरिन् काश्यपान्वयविख्याता करुणार्णवविश्रुता उत्तिष्ठ भगवन् उत्तिष्ठ नरकेसरिन् उत्तिष्ठ कमलानाथा त्रैलोक्यम् मङ्गलम् कुरु उत्तिष्ठ भगवन् उत्तिष्ठ नरकेसरिन् उत्तिष्ठ कमलानाथा त्रैलोक्यम् मङ्गलम् कुरु मातः सरोजनिलये मधुरैर्विजाये त्रैलोक्यरक्षणसमाहितसम्प्रदाये भक्तानुरक्तहृदये प्रणतार्चनीये श्रीनारसिंहदैते तव सुप्रभातम् मातः सरोजनिलये मधुरैर्विजाये त्रैलोक्यरक्षणसमाहितसम्प्रदाये भक्तानुरक्तहृदये प्रणतार्चनीये श्रीनारसिंहदैते तव सुप्रभातम् श्रीविष्णुचित्ततनये श्रितसेवनीये वृन्दारकेन्द्रमणिनीलमनोज्ञकाये गोदाम्बिके विकसिताम् गृहावलोके श्रीनारसिंहदैते तव सुप्रभातम् श्रीविष्णुचित्ततनये श्रितसेवनीये वृन्दारकेन्द्रमणिनीलमनोज्ञकाये गोदाम्बिके विकसिताम् गृहावलोके श्रीनारसिंहदैते तव सुप्रभातम् श्रीमन्वराहनरसिंहविभो रमेश प्रेमाभिरामविमलेन्दुनिभप्रकाश स्वामिन् प्रयच्छ भवनीय विभातसेवाम् सिंहाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् श्रीमन्वराहनरसिंहविभो रमेश प्रेमाभिरामविमलेन्दुनिभप्रकाश स्वामिन् प्रयच्छ भवनीय विभातसेवाम् सिंहाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् सिन्दूररागविलसत्तनुराञ्जनेयः तत्क्षेत्रपालनपराः त्रिपुरान्तकाद्याः त्वाम् जागृहीत्यवहिताः प्रतिबोधयन्ति सिंहाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् हारिन् प्रभातसमयोल्लसदम्बुजाक्ष प्रह्लादरक्षणमहोद्यमबद्धदीक्षा स्वामिन् निजाश्रितजनेप्सितकल्पवृक्ष सिंहाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् चक्राब्जकार्मुकगदाधर दिव्यमूर्ते स्वामिन् स्त्रिभङ्गिललिताद्भुतभव्यमूर्ते निद्राम्यमञ्च कृपया परिपालयास्मान् सिंहाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् लब्ध्वात्मदाले शुभाङ्गणरत्नवेदीम् सत्सौखशायनिककृत्यमुपेत्य भक्त्या त्वाम् बोधयन्ति विधि सर्वशचीन्द्रमुक्षाः तव सुप्रभातम् श्रीसिंहशैलशिखराज्ज्वलपारिजाता ब्रह्माद्यशेषसुरवन्द्यपदाम्बुजाता संसारवारिनिधिसन्तरणैकपोता श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् श्रीसिंहशैलशिखराज्ज्वलपारिजाता ब्रह्माद्यशेषसुरवन्द्यपदाम्बुजाता संसारवारिनिधिसन्तरणैकपोता श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् वन्यस्वकीयपवनाजिरवाटिकासु रम्यत्रिवर्णविलसन्नवरङ्गवल्लीः सम्यङ्मुदा विरचयन् च बलाश्च सर्वाः श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् रामेति शब्दमसकृन्मधुरम् वदन्ति लीलाशुकी कनकभञ्जनसन्निविष्टा तन्नामकीर्तनपरा नफलानि भुङ्क्ते श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् हस्तेन्द्रधेनुमणिदर्पणमञ्जुवीणास्तोत्रवस्तु विदति शुभलक्षणाढ्या
तत्सन्निधामिह समञ्जरि मुञ्च निद्राम् श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् लक्ष्मीश तावकनगस्रवदम्बुदारास्वाप्लाविताः सुरवति प्रमुखादिगीशाः तद्दर्शनार्थमिह सन्ति कृपार्चिनस्ते श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् नव्योल्लसद्वकुलचम्पकमल्लिकानाम् आदाय सौरभवरन्तनिलः प्रभातीम् तत्पादपद्मयुगलस्य निषेवणाय श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् रम्याणि धर्मपरिकर्म सुवर्मितानि दिव्यत्वदालय सुमन्नतपोपुराणि रत्नायितान्युदयभानुकभस्तिजालैः श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् सिन्धात्मजा प्रिय तवालयमण्टपेऽस्मिन् भक्त्या पठन्ति विबुधाहनगमान् पुराणान्यध्यापकाः द्रविडवेद पवित्रगाथाः श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् हर्यक्षशैलनिलय श्रुतिमौलिगेया श्रीपाञ्चरात्रविधिनार्चयितुम् प्रहृष्टाः सञ्चत्र तावकपदार्थभट्टवर्याः श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् स्वाभाविकातिमधुरद्रविडोक्तिगाथाः गायन् समर्पयति ते सुममालिकाश्च भक्ताङ्घ्रिरेणुरिह बोधयति प्रभो त्वाम् श्रीमन्वराहनुहरे तव सुप्रभातम् मित्रोऽप्युदेति विकसन्ति कुशेषयानि ताराः पुष्करणिका प्रतिपावनाङ्गाः सञ्चत्र तैत्रिकजनास्तव दर्शनार्थम् सिंहाद्रिनाथ भगवन् तव सुप्रभातम् अम्भोजनेत्र बहवस्तव दर्शनार्थम् सञ्चत्र यात्रिकजना बहुभक्तियुक्ताः धृत्वा मनोज्ञ कदलीफलनारिकेलान् सिंहाद्रिनाथ भगवन् तव सुप्रभातम् किर्मीरवर्णविलसत्करवीरमल्ली पुन्नागचम्पकसुमस्रगुपेतहस्ताः तिष्ठन् च मे परो भागवताः प्रहृष्टाः सिंहाद्रिनाथ भगवन् तव सुप्रभातम् तन्त्रीलयान्वितमनोहरगीतिकादीन् गीत्वा त्वदाश्रितजनाः प्रतिबोधयन्ति नारायणाच्युतमुकुन्द जगत्प्रभो त्वाम् सिंहाद्रिनाथ भगवन् तव सुप्रभातम् तन्त्रीलयान्वितमनोहरगीतिकादीन् गीत्वा त्वदाश्रितजनाः प्रतिबोधयन्ति नारायणाच्युतमुकुन्द जगत्प्रभो त्वाम् सिंहाद्रिनाथ भगवन् तव सुप्रभातम् एतद्वराह नरकेसरि सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनम् पठितुम् प्रवृत्ताः ते प्राप्नुवन्ति सुचिरायुरनामयम् च सम्पत्समृद्धिमखिलाम् परमार्थसिद्धिम् एतद्वराह नरकेसरि सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनम् पठितुम् प्रवृत्ताः ते प्राप्नुवन्ति सुचिरायुरनामयम् च सम्पत्समृद्धिमखिलाम् परमार्थसिद्धिम् कमलाक्ष जगत्कृतयाधिपते कमलाधिपते करुणाम्बुनिधे विमलेन्दुनिभामलकान्तिनिधे हरिशैलविभो नरसिंहविभो कमलाक्ष जगत्कृतयाधिपते कमलाधिपते करुणाम्बुनिधे विमलेन्दुनिभामलकान्तिनिधे हरिशैलविभो नरसिंहविभो अजवन्दितचन्दनलिप्ततनो निजभक्तजनेत्सितकल्पतरो विजयी भव दिग्विजयी भव भो हरिशैलविभो नरसिंहविभो कमला विपुलान्वितपाश्वयुगा क्षमयाधुतपावनपादयुगा त्वमिहाद्भुतरूपयुतोऽसि विभो हरिशैलविभो नरसिंहविभो किरिमानवपञ्चमुखाकृतिमन् करवाणि भवच्चरणौ शरणम् करुणावरुणालय पालय माम् हरिशैलविभो नरसिंहविभो क्व जगत्कृतयाधिपतिस्तमहो क्व शठोऽहमतीव गुणीः भवान् मम देहि सदा तव किङ्करताम् हरिशैलविभो नरसिंहविभो हरिशं तव दर्शनमेव वृणे भगवन् प्रणमामि तवाङ्घ्रियुगम् परया दया परिपालय माम् हरिशैलविभो नरसिंहविभो तव नाम वदाम्यनिशं हि मुदा तव पादयुगम् प्रणमामि सदा
सुविशालकृपालय पालय मां हरिशैलविभो नरसिंह विभो शकुलिङ्कमठे शकिते नुहरे वटुवामन भार्गवता शरदे यदुनाथ तथागतकल्किविभो हरिशैलविभो नरसिंह विभो तरसा मनसा वचसा क्रियया चरितान्यपराधशतानि मया करुणां कुरु मामनुगृह्य गुणिन् हरिशैलविभो नरसिंह विभो तरसा मनसा वचसा क्रियया चरितान्यपराधशतानि मया करुणां कुरु मामनुगृह्य गुणिन् हरिशैलविभो नरसिंह विभो प्रभो सिंहशैलेश लक्ष्मीनृसिंहत्वमेवाश्रितानां शरण्योऽसि देवा क्षमोदारभावक्षमस्वास्मदीयान् शेषावजारान् क्षमस्व प्रभो सिंहशैलेश लक्ष्मीनृसिंहत्वमेवाश्रितानां शरण्योऽसि देवा क्षमोदारभावक्षमस्वास्मदीयान् शेषावजारान् क्षमस्व श्रीरस्तुस्पद एव दिव्यवपुषे शीतांशमञ्चित्विषे राराजन्निजभक्तदुर्गदिमुषे रक्षैकदीक्षादिशे स्वैरप्राप्तविशेषधर्मदिविषे स्वच्छाम्बुरचक्षुषे श्रीरामाप्रणयोल्लसद्रसमुषे सिंहाद्रिमासे दुषे श्रीरस्तुस्पत एव दिव्यवपुषे शीतांशमञ्चित्विषे राराजन्निजभक्तदुर्गदिमुषे रक्षैकदीक्षादिशे स्वैरप्राप्तविशेषधर्मविदुषे स्वच्छाम्बुरचक्षुषे श्रीरामाप्रणयोल्लसद्रसमुषे सिंहाद्रिमासे दुषे श्रीमत्सुधाब्धितनयां सितसेवनीयां निर्जालवज्जनिगमान्तनितान्तगेयां पद्मालयां प्रणतरक्षणसम्प्रदायां श्रीनारसिंहदयितां श्रियमाश्रयामः श्रीमत्सुधाब्धितनयां सितसेवनीयां निर्जालवज्जनिगमान्तनितान्तगेयां पद्मालयां प्रणतरक्षणसम्प्रदायां श्रीनारसिंहदयितां श्रियमाश्रयामः श्रीमन्वराहनरसिंहविभो प्रह्लादमन्दिरलसन्मणिपीठवासा वन्दारुवृन्दहरिचन्दनसुन्दराङ्गा स्वामिमस्मदीयचरणौ शरणं प्रपद्ये श्रीमन्वराहनरसिंहविभो प्रह्लादमन्दिरलसन्मणिपीठवासा वन्दारुवृन्दहरिचन्दनसुन्दराङ्गा स्वामिमस्मदीयचरणौ शरणं प्रपद्ये वैकुण्ठमाधव जनार्दन वासुदेव वाचामगोचरमहाविभव प्रभाव वात्सल्यपूर्णसुगुणालय वारिजाक्ष श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये वेदान्तकल्पलतिका कुसुमायमानौ वेदोमुखाकिरसुरे विहितप्रणामौ वेदण्डवैरिगिरिशृङ्गविहारधीरौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये विश्वाश्राय महिमप्रविभासमानौ विश्वम्भरा परिगृहीति मनोभिरामौ विस्तारदुस्तरभवाम्बुलिकर्णधारौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये वाक्सुन्दरे प्रियकराम्बुजधारितौ ते भागीरथी प्रथितसम्भवेतुभूतौ श्रीनारदादि मुनिसन्तरिगीयमानौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये मन्दाकिनीधर विरिञ्चि सुरेन्द्रभञ्जौ मन्दारचम्पकसुमस्रगलङ्कृतौ ते बृन्दावनी कुटिचकुञ्जविहारलोलौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये कायाधमात्यहरणाय कृतावतारौ श्रीगौतमर्षिगृहिणी निजरूपधौ ते कालीयमूर्तिकृतनाट्यकलाप्रचारौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये श्रीकाश्यपी मृदुकराम्बुजसेव्यमानौ सुमनोज्ञमृदुस्वभावौ श्रीयाश्रितप्रकरवाञ्छितदानशीलौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये पद्मालया चिपुरबन्धनसत्सुगन्धिमन्दारकुन्दसुमसौरभवासितौ ते भव्यातपत्रकुलिताङ्गचिह्नौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये पद्मालया चिपुरबन्धनसत्सुगन्धिमन्दारकुन्दसुमसौरभवासितौ ते भव्यातपत्रकुलिताङ्गचिह्नौ श्रीनारसिंहचरणौ शरणं प्रपद्ये श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम्
श्रीसिंहगिरिवासाय श्री नृसिंहाय मङ्गलम् श्रियः कान्ताय कल्याणनिधेर्निधेर्थिनाम् श्रीसिंहगिरिवासाय श्री नृसिंहाय मङ्गलम् अरविन्ददलाक्षाय सुरवृन्दनुताङ्घ्रये शरदिन्दुसिताङ्गाय श्री नृसिंहाय मङ्गलम् स्थिरसम्पत्प्रपूर्णाय वरसंस्तुतमूर्तये सुरसन्त्राणदक्षाय श्री नृसिंहाय मङ्गलम् खगराज तुरंगाय मृगराजाद्रिवासिने नगराजधराय श्री नारसिंहाय मङ्गलम् कनकाक्ष विनाशाय कनकाम्बरधारिणे घनकारुण्यपूर्णाय श्री नृसिंहाय मङ्गलम् स्वामिने सर्वलोकानां शाश्वताभीष्टदायिने श्रीमहीसमुपेताय श्री नृसिंहाय मङ्गलम् पटीरपङ्कसम्मग्नपरिशुद्धस्वरूपिणे कटीरन्यस्तहस्ताय श्री नृसिंहाय मङ्गलम् प्रथितश्वेतवाराहकल्पाधीशाय विष्णवे पृथिवीगुप्तपादाय श्री नृसिंहाय मङ्गलम् शुभवाय सुशीलाय सूर्यवृन्दाच्युताङ्घ्रये त्रिभङ्गिललिताङ्गाय श्री नृसिंहाय मङ्गलम् शोभिताशेषजगतां पतये परमात्मने श्रीभूनीलासमेताय श्री नृसिंहाय मङ्गलम् सुन्दराय शुभाङ्गाय मङ्गलाय महोजसे सिंहशैलनिवासाय श्री नृसिंहाय मङ्गलम् सुन्दराय शुभाङ्गाय मङ्गलाय महोजसे सिंहशैलनिवासाय श्री नृसिंहाय मङ्गलम् मङ्गलाशासनपरे मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्चमोर्वैराचार्यैः सत्कुरायास्तु मङ्गलम् मङ्गलाशासनपरे मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्चमोर्वैराचार्यैः सत्कुरायास्तु मङ्गलम्